ए दोस्ती कोनो गीत सीत कार आज एकदम आंख मुंद के बोर्ड देले। ए चुप रह, थोड़ा शांति से बैठक दे, माइंड के थोड़ा फ्रेश करे दे, तो आराम से बैठ के चुपचाप बैठ रहा। का हाला घरे भौजी खर्चा पानी अच्छा से देलक नो का? तो का एकर से और भाल बात सोचे नहीं पारिसला नो का? मोर का मार खाई के देखो जिसला नो का एनी टाइम। अरे दोस्ती का के राजा थी, सुन न मोर एक बात सुन, एकदम अच्छा खबर एकटा आहे। अच्छा खबर का? अच्छा खबर है, अच्छा खबर है, लेकिन ओकर संगे बुरा खबर एकटा है। बे तबे सुनाओ, अच्छा बुरा जे है ओके सुनाओ तो कैसा ना है सुनाओ मोह। बे तबे पहले अच्छा के सुनाई देत हो। हां हमनी कर गांव में जे है वो घोटीराम, वो साइकिल दुकान एकटा खोइले, खाली रिपेयरिंग करे का होला। हां बा साइकिल रिपेयरिंग दुकान, ओहो दुकान चलाते रह गेलक नो। अरे सुन न, ओटा तो अच्छा होला रहे, एखन बुरा होला के सुन। बे बताओ, वो जौन दिन से दुकान खोइले जे से दिन से एक जन लड़की, एकदम सुंदर लड़की और स्कूल जाएला, कॉलेज जाएला, स्कूल नहीं कॉलेज, साइकिल में जाएला रोज कॉलेज, तो ओकर रोज पंचर होइला, तो एक घोटीराम रोज के बनाए देला साइकिल के पंचर फ्री में होता। हां तो का होला, ओटा ओकर बात है कि फ्री में बनाए दे पैसा ले, तो का होथे जे। अरे बात के पूरा सुनबे होले जोन, वो फ्री में बनाए के जाएला, लेकिन बनाल होल पीछे जखन जाएला सेखन ता ओके घोटीराम के देख के एकदम मिसिकले हंस देला। ओटा एक दुई दिन नहीं, जखने आवेला सेखने ओके देख के हंस देला। घोटीराम एकदम दिल खुश हो जाएला, प्रेम में पड़ जाहे वो निजे निजे। हे तेरी आगे बोल आगे बोल। मैं तेर मिसिक मिसिक हंसे देख के घोटीराम सोच लागो मोके प्यार करेला। ओहे चांस में एक दिन हिने हुने देखला सामने क्यों नहीं रहा, गेला डायरेक्ट हाथ में धर देलक नो। ले सेकर पीछे सेकर पीछे का हो यार, वो छोकरी बोलत है सॉरी I have boyfriend, बोल के देलक लेंगा हाथ से दुई थप्पड़। मैं तेरी छोकरी के मारे देख के और सामने कर गांव कर आदमी आए के देलायो के टपाटप टपाटप, ये देख के मजा आ गेला। हां से दिन से आज एक महीना हो गेला घर से लाजे नहीं निकले। का बोल रे के कर लाइन देला मोय रहले तो और देतो ओके। मोर दिन से साला 2 टका पैसा ले एक बचार होते आज तक नहीं दे, मांगले से बोली काइल देम काइल देम, देखने मांगो तखने बोले काइल देम। ओ हम तो देखे लागे ओकर तेरा आदमी मोय तो अच्छा है बोल के सोच रहा, ओहो कम ना खे। आई बा का होला तो जहां जाम था पहुंच जाइसला स्कूल जाई ना खेनो का तो आहे स्कूल जाई थोड़ा पीछे जाम और का आई थोड़ा देरी से होई स्कूल बोले। देरी से होई काले सब दिन तो जल्दी होइला। होई तो जल्दी होई, लेकिन आई जे हमनी का स्कूल का हेडमास्टर जे ओकर नाना हर का बाप हर मोई रे, ओहेला आई देरी से होई बोले। नाना हर कर बाप हर मोई रे का फालतू बात बोलेली। होई होई जा जा एखन जाते। बाप रे हो कम ना खे बड़का है के माल एक पीस गोनी। उटा और कोनो बोले बात है कोनो बेटा के करे के। हां मॉर्निंग मॉर्निंग गुड मॉर्निंग। आजकल तो इंग्लिश में पूरा एक्सपर्ट हो जा ने तो नहीं? यस सर, जखन से इंग्लिश पढ़ हम तखन से तो दोसर मान के देख के मन नहीं जाएला एकदम। ओ और तो बड़ा अच्छा बात है कि मैं दे तो खड़ा होता है। अरे तो के बेंची में खड़ा है नहीं बोलो तो नीचे खड़ा हो। ओ सॉरी सॉरी सॉरी। दे तबे कोचू तो आज गुरु कर विषय से कुछ अच्छा अच्छा बात बोल तो। गुरु कर विषय से ठीक है सर। हां गुरु गुरु एकटा पोसे वाला जीव है के ओके घरे पोसे ना, ओकर चारटा गोड़ है, दुईटा आँख है, दुईटा कान है। कौन कौन गोरु घास खाएला, कौन कौन गोरु कपड़ा खाएला, माइकी गोरु दूध देला, मोटा गोरु हार जोतेला, कौन कौन गोरु रास्ता में बैठे ना, कौन कौन गोरु गोहाल में बैठे ना, रास्ता में बैठल गोरु के गाड़ी चिपके चल जाएला। हमनी घरे गोरु नाखे, हमनी का मामा घरे गोरु आहे, उमन कर 8टा गोरु आहे, एकेटा दूध देला, मोके कोनो दिन खाई को नहीं देना। कौन कौन गोरु दोहानी भागे ना, कौन कौन गोरु गाछ में चढ़े ना। रो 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 उतने बोल गुरु कर विषय से इतना खतरा बात बोल देले, तोर बात सुन के तो मोर माथा घुराते ये रे। अरे बाप रे इतना डेंजर बात बोल देले, माथा घुराते गिरो में यार एखन मोई। अरे एक दिन मोई उठाव रे। अरे का होला का खतरा बात इतना बोल देले जेकर माथा घुरा के गिर गेला।